मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दिल्ली के भारत मंडप म छत्तीसगढ़ राज्य के दिवस कार्यक्रम म होइन शामिल। उहां लगे प्रदर्शनी म संस्कृति, कला, खान-पान के झलक देखे बर मिलत हावे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बताइन कि नई दिल्ली के भारत मंडपम में अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला के आयोजन करे गे हे। एमे छत्तीसगढ़ के भी स्टॉल वहां प्रदर्शित करे गे हे। एक दिन छत्तीसगढ़ राज्य के दिवस के कार्यक्रम में भी ओ ह शामिल होए रहिन हे। ए मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि ये स्टॉल के माध्यम से प्रदेश के न केवल ग्रामीण क्षेत्र के स्व सहायता समूह के जरिए होने वाला व्यापार के प्रदर्शन करे गे हे, बल्कि यहाँ के संस्कृति, कला और पारंपरिक व्यंजन के भी प्रदर्शन करे गे हे, जेकर से देश और दुनिया में छत्तीसगढ़ के नाम रोशन हो सके। भारत मंडपम में के भारत अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला का आयोजन हुआ है और आज छत्तीसगढ़ दिवस है। आज इसी में हम शामिल होने के लिए आए हैं मुख्यमंत्री के नाते, और छत्तीसगढ़ की तरफ से सभी का बहुत बहुत अभिनंदन है, स्वागत। बस्तर ओलंपिक चल रहा है हमारे बस्तर क्षेत्र में, और 1,65,000 स्त्री पुरुष उसमें भाग ले रहे हैं, पंजीयन कराए हैं। तो उसके समापन के लिए माननीय गृह मंत्री जी को आमंत्रित किए हैं और वो समापन में वो आने वाले हैं। उनकर ये भी कहना रहिस हे कि बस्तर में जौन ओलंपिक खेल अभी चलत हे, एखर भी समापन जल्द ही एक भव्य आयोजन के माध्यम से करे जाही। मुख्यमंत्री ह बतइन कि अवइया दिन में जब यहाँ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के आगमन होही, तो वही बीच में बस्तर ओलंपिक के समापन होना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।